এখন আপনি শুনবেন একটি উর্দু শের, তারপর এর বাংলা অনুবাদ। আমার উর্দু উচ্চারণে মনোযোগ দিন, বাংলা ট্রান্সক্রিপশন কিছু হারিয়ে যেতে পারে। भले लगते हैं तूफानों से लड़ते बाद बां मुझको, हवा के रुख पे चलती कश्तियाँ अच्छी नहीं लगती। भले लगते हैं तूफानों से लड़ते बाद बां मुझको, हवा के रुख पे चलती कश्तियाँ अच्छी नहीं लगती। ভালো লাগে আমাকে ঝড়ের সাথে লড়াই করতে পার, বাতাসের দিকে চলতে নৌকা আমি পছন্দ করি না। ভালো লাগে আমাকে ঝড়ের সাথে লড়াই করতে পার, বাতাসের দিকে চলতে নৌকা আমি পছন্দ করি না। भले लगते हैं तूफानों से लड़ते बाद बां मुझको, हवा के रुख पे चलती कश्तियाँ अच्छी नहीं लगती। भले लगते हैं तूफानों से लड़ते बाद बां मुझको, हवा के रुख पे चलती कश्तियाँ अच्छी नहीं लगती।